कारे रीतिकवा असो बारात में गर्दौरी किनारे। अरे बाक मोड़ दे देर भइल धुरिस गई। हर साल जिंगती लोग बारात लोग जाला वही नती लोग जाई और जाते भी लोग रही। अरे रे चंदन कहल गेल बा कि लोग लियावा तक गुटका या जारदा, कहल गेल बा कि लोग लियावा तक गुटका या जारदा। आई यही से रीतिकवा हर साल बारात में उड़ावेला गारदा। जहिया से गहिनी सखी रे ससुरारी, दहिया से यारवा धरेला यकवारी, दहिया से यारवा धरेला यकवारी। जहिया से गहिनी सखी रे ससुरारी, दहिया से यारवा धरेला यकवारी। तो गाड़ी देवेली बारी पारदा से आए हाय, गाड़ी देवेली बारी पारदा से। बाड़ा मारेला हमरो सुता के मारदा, बाड़ा मारेला हमरो सुता के मारदा, बाड़ा मारेला सज पर सुता के मारदा। बाड़ा मारेला हमरो सुता के मारदा। मिक्स बाय मुकेश सिंह। बाबूजी के दिहल रहे लाई के बलंगिया, बकर बकर बोले लाऊ हम से उलंग के, हम से उलंग के। बाबूजी के दिहल रहे लाई के पलंगिया, बकर बकर बोले लाऊ हम से उलंग के। बात बोलेली बाजा सारदा से, बात बोलेली बाजा सारदा से। बाड़ा मारेला हमरो सुता के मारदा, बाड़ा मारेला हमरो सुता के मारदा, बाड़ा मारेला सज पर सुता के मारदा। बाड़ा मारेला हमरो सुता के मारदा। नेहा रिकॉर्डिंग स्टूडियो चकिया। राइटर लगे सरीसी लिखले उ गीतिया, कहे प्रोग्राम होई आजू के रहतिया, आजू के रहतिया। राइटर लगे सरीसी लिखले उ गीतिया, कहे प्रोग्राम होई आजू के रहतिया। झोंकेली रीतिक पा गारदा रे आए हाय, झोंकेली रीतिक पा गारदा रे। बाड़ा मारेला हमरो सुता के मारदा, बाड़ा मारेला हमरो सुता के मारदा, बाड़ा मारेला सज पर सुता के मारदा। भाई नेहा फिल्म्स चकिया।